ਭੈਣ ਚੋਦਾ ਗੱਲਾਂ ਚੰਗੀਆਂ। ਕਿੰਨਾ ਕੀ ਤੇਰਾ ਭੈਣ ਚੋਦ ਪਹਿਲਾਂ ਦੱਸ। सर मेरा नाम विनीत है। ਵਨੀਤ ਹੈ ਤੇਰੀ ਭੈਣ ਨੂੰ ਲਵਾਂ ਲੰਨ ਮੈਂ ਵਨੀਤ। ਪਹਿਲਾਂ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਵੀ ਤੂੰ ਲੰਨ ਲੈਣ ਨੂੰ ਫੋਨ ਕੀਤਾ, ਤੂੰ ਜਾਣਦਾ ਨਹੀਂ ਮੈਨੂੰ। नहीं नहीं सर आप ਨਹੀਂ ਸਰ ਲੰਨ ਲੈ ਲਓ ਸਾਡਾ ਲੋਨ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਦਫਾ ਕਰੋ। ਲੰਨ ਲੈਣਾ ਲੰਨ सर आप ਤੁਹਾਡਾ ਲੰਨ ਨਿਕਲਿਆ ਮੇਰੇ ਕੋਲ, ਲੰਨ ਲੈ ਜਾਓ ਆ ਕੇ। सर रिस्पेक्ट से बात करिए। ਤੇ ਰਿਸਪੈਕਟ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਾਓ ਫਿਰ, ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਗੱਲ ਕਰਨੀ। आपका लगता है सर आप रिस्पेक्ट से बोल नहीं रहे। अब बताओ मैं आपसे क्या बात करूं, बताओ। इतने प्यार से सर हम आपको लोन दे रहे हैं और आप उल्टा लेने की बजाय भड़क रहे हैं। ਤੁਸੀਂ ਲੋਨ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਿਆਰ ਨਾਲ ਲੰਨ ਦਿੰਦਾ, ਤੁਸੀਂ ਲੰਨ ਲੈ ਜਾਓ ਆ ਕੇ। ਮੇਰਾ ਭੈਣ ਦੀ ਲੰਨ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਜਾਣਦਾ ਸਾਲੇ। ਆਈ ਸੀ ਕਿੱਥੋਂ ਆਈ ਸੀ, ਕਿੱਥੇ ਗਈ ਫਿਰ? ਆਈ ਸੀ ਭੈਣ ਦੀ ਲੰਨ ਤੁਹਾਡੀ ਦਵਾਂ ਮੈਂ ਖਿੱਚ ਕੇ। ਪਹਿਲਾਂ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਨੰਬਰ ਕਿਹੜੇ ਭੈਣ ਚੋਨੇ ਦਿੱਤਾ ਦੱਸ। सर हमें नंबर ना कंप्यूटर से मिलता है। ਕੰਪਿਊਟਰ ਨੂੰ ਤਾਂ ਮੈਂ ਦਿੱਤਾ ਹੀ ਨਹੀਂ, ਤੂੰ ਭੈਣ ਚੋਦਾ ਆਪਣੇ ਕੋਲੋਂ ਕੰਪਿਊਟਰ ਸੇ ਮਿਲता है। ਕੰਪਿਊਟਰ ਮੈਂ ਸਾਲਾ ਕੰਪਿਊਟਰ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਮੈਂ, ਪਹਿਲੀ ਗੱਲ ਤੇ। सर आपने कंप्यूटर को नहीं दिया, आपको क्या हो गया सर? आप इतने तमीज से बात करते हैं, आपको एकदम से क्या हो गया सर? एकदम से हो जाता है ना जब भैन दी लन तू झूठा ही लेवल लगा देते हो। आपका लोन निकला है झूठी मां दी लन ਤੁਹਾਡੀ साले। गड्डियां मेरे को दो ने अगे ही, ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਿਸ਼ਤਾਂ ਮੇਰੇ को ਉਤਰਨ नहीं ਡਈਆਂ। ਤੀਜੀ ਦਾ ਤੁਸੀਂ लोन पास करन दे, मेरी बुंड पड़ाउण दा इरादा। सर आप हिंदी में बात करिए, आप क्या बोली जा रहे हैं? आई कांट अंडरस्टैंड पंजाबी सर। तेरी भैन दा बुड्ढा तेनू बैंक च किन्ने लाया पहला ये दस साल है। जे कोई पंजाबी कस्टमर आ जाए तो फिर ओदे अगे बुंड खड़ी करेगा? सर आप ये क्या बूंद बूंद करी जा रहे हैं? ये बूंद मारदा ना जो मैं। चल तेरे ना हिंदी से बात करते हैं। हाँ बोलो तुम क्या कह रहे थे? नहीं सर आपको अक्ल होनी चाहिए ना, कस्टमर से कैसे बात करनी चाहिए। तेरी भैन नू दवा लन हम तुम